जी डोली जी बोलिए। यहाँ तो जतरा लगा हुआ है और हमारे भाई लोग सब कोई मेला देखने के लिए आए हैं जी। तो उसी पे हम दो शब्द कहना चाहूंगी। क्या आप बिल्कुल। मेरे साथ देंगे? एकदम अवश्य देंगे। आप दो शब्द नहीं, चार शब्द दर्शक बंधु को बोल सकते हैं। हे जाम पे जाम पीने से क्या फायदा? बहुत फायदा है डोली जी पीने से, हमारे भाई लोग जानते हैं। जी हाँ मेरे दोस्तों, जाम पे जाम पीने से क्या फायदा? ओहो, रात को पियो तो सुबह को नशा उतर जाती है। शराब का नशा तो उतर जाएगा, लेकिन प्यार का नशा नहीं उतरेगा, सबके पता है। और आगे क्या बोलते हैं? पीने वाला को पता है कि कैसे पिलाई जाती है। क्या बात है, क्या बात है। जी हाँ मेरे दोस्तों, पीने वाला को पता है कि कैसे पिलाई जाती है। और ढक्कन खोलने से पहले ओहो, बोतल हिलाई जाती है। देखिए बोतल बोतल हिलाने का इशारा कर रहे हैं हमारे भाई लोग, आप देख सकते हैं। मेरे पिया मुझे कहने लगे हैं, ओहो, मैं न रही किसी काम की। नहीं डोली जी, आप बहुत काम के हैं। हम लोग के झारखंड के रतन है, जितने भी कलाकार हैं झारखंड का आज रतन है। आज सब कलाकार हैं तब हमारा झारखंड का गीत संगीत जिंदा है। ए ददनी रे गोरी, ओ हो हो हो। ए ददनी रे गोरी, डोली जी इधर आइए, इधर आइए। ए ददनी रे गोरी, अक्षरा कर को नाम के ददनी रे। सच में? अरे राख दे बौरे गोरी, जतन बौरे मुके चिन्हा बदे, हाय रे हाय चिन्हा बदे दे दे। ए ददनी रे गोरी, ददनी रे गोरी, अक्षरा कर को नाम के ददनी रे। अरे राख दे बौरे गोरी, जतन बौरे मुके चिन्हा बदे दे दे। राख दे बौरे गोरी, जतन बौरे मुके चिन्हा बदे, हाय रे हाय चिन्हा बदे, ओ हो हो चिन्हा बदे दे दे। जियो।